हाला में मंशियात जी सरेआम विक्रे ऐं वाहपे ख़िलाफ़ एहतजाजी मुज़ाहिरो कयो वियो। अवामी इत्तेहाद पारां अशरफ खम्माण जी अॻवानी में प्रेस क्लब साम्हूं एहतजाजी मुज़ाहिरो करे नारेबाज़ी कई वई। एहतजाजी मुज़ाहिरे में शहर जी सियासी समाजी तंज़ीमुनि जे अॻवाननि अब्दुल रशीद देथो, हामिद कुरैशी, गुलज़ार छछर, अली नवाज़ अरबाब, ग़ुलाम रज़ा वरिया, डॉक्टर अल्लाह बख्श चढ़, बिलाल अशरफ ऐं मासूम न्याणियुनि हथनि में मंशियात ख़िलाफ़ प्ले कार्ड खणी शिरकत कई। उन मौक़े ते अॻवाननि चयो त मटियारी ज़िलो मंशियात जो ॻण बणिजी चुको आहे। ज़िले जे हर नंढे वॾे शहर ॻोठ ऐं बस्ती वाहण में चर्स, अफ़ीम, शराब, नशेआवर सोपारियूं, मेन पुड़ियूं, गुटके जो सरेआम विकिरो थी रहियो आहे। हुननि चयो त मटियारी पुलिस मंशियात फ़रोशनि सां मिलियल आहे ऐं माहवार लखे रुपया मंथली एवज़ ख़ामोश तमाशाई बणियल आहे। मंशियात जी आज़ार सबबि नौजवान नसल तबाह थी रहियो आहे। हुननि चीफ जस्टिस सुप्रीम कोर्ट ऑफ पाकिस्तान, चीफ जस्टिस ऑफ सिंध हाई कोर्ट, IG सिंध मुश्ताक महर ऐं ॿियनि आला अख़्तियारनि खां मुतालबो कयो त मटियारी ज़िले अंदरि मंशियात जे सरेआम विकिरे जो फ़ौरी तौर नोटिस वठी विकिरे ऐं वाहपे ते ज़ाब्तो आंदो वञे।